सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। आदिमाया शिवशक्ती भवानी की जय। तपेचारी रामराव महाराज की जय। बजरंग बली हनुमान महाराज की जय। देखो, मारो थोडक्यार माई परिचय, कुछ परिचय। म गायक व्यंकट हरिबा जाधव, रेवाळो हनुमंतवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर। आणि मन साथ देवाळ मार भजनी मंडळ, तबला वादक रावसाहेब पवार, थाळी वादक भीमराव राठोड, टाळ वादक अंबादास जाधव, टाळ वादक लक्ष्मण चव्हाण, ई मन साथ देवाळ भजन मंडळी। आणि हम खूप दनेती भजन लेरे, पण हम लास्टे टाइमेनी कॅसेट काढले चाब। आणि एक कॅसेटे माईती म तमार समोर आरो छू। काही वेडे वाकडे शब्द डगर जाए, वो छोड दो। आचे शब्द ओरो उपयोग करीजो। आणि अतरा म तमने विनंती करतानी मारो छोटासो कॅसेट एक तमार समोर सादर करो छू। सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। आदिमाया शिवशक्ती भवानी की जय। तपेचारी रामराव महाराज की जय। पेली विनंती रे तोना सेवा। अरे पामरी यारी। अन पेली मारी विनंती रे तोना सेवा। अरे गावणी यारी। अन बेल फुलेरी वाडी रे तोना सेवा। अरे पामरी यारी। अन बेल फुलेरी वाडी रे तोना सेवा। अरे गावणी यारी। अन चारी वडीन प्रकोट राम राम। अरे देवळे मामा। अन चारी वडीन प्रकोट सेवाराम। अरे मंदिर मामा। बापू ननकी शिखाड़ खोदायो रे। बापू नानकी शिखाड़ खोदायो रे। जगदे मारो भोग लगायो रा। बाया नानकी शिखाड़ खोदायो रे। जगदे मारो भोग लगायो रा। बाया नानकी शिखाड़। बापू नानकीसी खाड खोदायो र, जगदंबारो भोग लगायो र। देखो महाराज, सेवादास महाराज, आपणे मागास गोरमाटी समाजेर माई परमेश्वर आपणे सेवालाल नामेती अवतार लीधो आणि संत रूपेती ऊ जगेर माई आपणे समाजेर माई वावरो, समाजेन शिकवाडी दिनो। आणि समाजेन शिकवाडी देताणी गोरू माई लीधो अवतार, संत रूपी जगेम वावर, जगदंबान सोबत लायो रे, जगदंबारो भोग लगायो। बापू नानकीसी खाड खोदायो रे, जगदंबारो भोग लगायो। सोबतेम गावडीरो खांड, ओम डाळरे गराशा सांड। रे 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 रे। बापू नानकीसी खाड खोदायो रे, जगदंबारो भोग लगायो। सोबतेम रे गावडीरो खांड, ओम फर रे गराशा सांड। जगदंबान सोबत लायो रे, जगदंबारो भोग लगायो। बापू नानकीसी खाड खोदायो रे, जगदंबारो भोग लगायो। देखो सेवालाल महाराज आपणे गोरमाटी समाजेर माई जन्म लीधो। 1300 तांडेर 1300 गोरमाटी आणि ओरे सोबत ढोरूरो खांड। आपणो सेवादास महाराज लदेणी लाद हैदराबादेती दिल्ली, दिल्लीती हैदराबाद असो व्यापार सेवादास महाराज करे। सेवादास महाराज कर। आणि आपणे गोरमाटीन शिकवाडी दिनो, आपणे गोरमाटीन सतमार्गेन लगाडो। अतरा सेवादास महाराजेर उपकार। आणि सेवादास महाराज आपणे गोरमाटी समाजेर माई जन्मो केताणी आपणे समाजेर माई जगदंबा देवी आई आणि सेवादास महाराजेन भक्ती दिनी। कारण केरच बापू नानकीसी खाड खोदायो रे, बापू नानकीसी खाड खोदायो रे, जगदंबारो भोग लगायो। 1300 रे तांडेर लोक सेवालाल महाराज सोबत दिल्लीती हैदराबाद चालो रे। बापू नानकीसी खाड खोदायो रे, जगदंबारो भोग लगायो। 1300 घरेर लोक देखो तांडो रे बापूरो एक। दिल्लीती हैदराबाद चालो रे। बापू नानकीसी खाड खोदायो रे, जगदंबारो भोग लगायो। हो, हो। देखो सेवालाल महाराज, ओर कीर्ती आजरा अमर छ। येनच कछ, जो लोक जीवते छ जको मरगे छ, अन मरगे जको लोक जीवते छ। देखो सेवादास महाराज मरन कतरा दाड़ वेगे, स्वर्गवासी हेगो, पण ओर कीर्ती आजरा अमर छ। ओरो नाम आज आपण जतोणी चंद्र सूर्य रिये वतोणी ओरो नाम छ। अन आपण देखो, अब बचन छा, आपण प्रत्यक्ष समोर, आपण साक्षात समोर छा, पण आपणो नाम मात्र कती। करण केर छ, बचगे जको, बचमेले जको मरगे छ, अन मरगे जको जीवते छ, जीवते छ। बापू नानकी शिखाड खोदायो रे, मारो भोग लगाओ रा। बाया नानकी शिखाड खोदायो रे, मारो भोग लगाओ रा। हो, जेरे सारू, जसं सेवादास महाराजेर कीर्ती, जसं सामका याडीर कीर्ती, वस आपण काई कीर्ती कर्या काई आणि काई होच काई, एरो प्रयत्न करेरो काम छ आपणेन। आपण तो से संसार करेन आमेले छा। संसार ईश्वरे लार छ। सेवादास महाराजे लार सुद्धा संसार हेतो, सामकी याडी लार सुद्धा संसार हेतो। पण संसारे संसार माई तरा छ। कारण केर छ महाराज, आपण लार काईतरी मेलेन छा। देखो, आपणो जीवन क्षणभंगुर छ। कारण येन के मेले छ, छेनी भरोसो कतेल आगू बचियो। छेनी भरोसो कतेल आगू बचियो। नाम अमर जगे माय मेलियो। छेनी भरोसो कतेल आगू बचियो। नाम अमर जगे माय मेलियो। छेनी भरोसो कते लगू बचिया, नाम अमर जगेरे माई मेलिया। देखो महाराज, खरोज एखादी पाणीरो जसो बुडबुडा, पाणीर ऊपर बुडबुडा आवच। अन वरो आयुष्य क्षणभर सुद्धा रेनी। वसो आपणो एखादी काचेर बाटली प्रमाण जीवन छ। नाही रे बाबा, भरोसा आपला नाही। खरंच आपणो भरोसो छेई। जसो काचेर बाटली फटकेशी फुट जाच, वसो जीवन छ आपणो। कारण के मेले छ, छेनी भरोसो कतेल आगू बचियो। छेनी भरोसो कतेल आगू बचियो। छेनी मुदत रे तोन मालम रे। टाइम आहे निकळन रे। जारो परान निमते कारणियो। छेनी भरोसो कतेल आगू बचियो। छेनी मुदत रे तोन मालम रे। टाइम आहे निकळन रे। जारो परान निमते कारणियो। छेनी भरोसो कतेल आगू बचियो। देखो महाराज, कबीरदास महाराज कच, कल करे सो अब कर, अब करे सो अबीच कर, पल घड़ी में प्रलय हो जाए तो फिर करेंगे क्या? देखो महाराज, कबीरदास महाराज कच, जो काई तू सवार करू केरो छी, जको तू आज कर, आब जे करू छू, आज करू छू केरो छी, जको तू आबच कर। पल घड़ी में प्रलय हो जाए तो फिर करेंगे कब? देखो, आपणे समोर किल्लारी ये गामेन कसो प्रलय व्यो, वसो ये जीवनेरो आपणो क्षण भरो सुद्धा आपणे हातेम छेई महाराज। एखादी देखो जत्रार माई कळसूत्री भावली नचावच आणि वो भावलीन नचावाळा जको हेटेती दुसरो रच आणि आपण देखेवाळ काई का छा, ये भावली नाचरी जको दिसावच। पण वन नचावाळो हेटेती वर सूत्रधार दुसरो रच। वसो महाराज, आपण जो चालरेचा, बोलरेचा, नाचरेचा, खारेचा, पिरेचा, वागरेचा, संसार करेचा, ये सब काही नचावाळो, सब काही सूत्र दुसरे हातेम छ, आपणे हातेर माई काही सुद्धा। कारण कच, जेनी भरोसा कतेल। देखो महाराज, कळसूत्री भावली प्रमाण आपणो जीवन छ। आपण क्षण भर सुद्धा भरोसो छेई। छेनी भरोसो कते लगू बचिया, नाम अमर जगेरे माई मेलिया। देखो आपणो नाम काईतरी कमीत कमी आपणो तांडेर माई तरी, आपणे परिसरेर माई तरी, आपणे वळखी पाळखीर तरी लोक आपणेन आचो केई चाय। आसो आपण वागेन चाय। आचो भला फक्त दीच छे जगेर माई, दुसरो काई छे, सोबत तो काई ले जाळ छे। ये मनक्यान अतरा मंगाळेर गोडी प्रमाणे संसार वर लागमेलो, मंगाळेर जसो मिठो पणो रच वसो संसार मिठो वेगोच मनक्या। आणि संसार माई जर गुरफाट गो, तो मनक्या काई करच, जसो काई ऊ किडी हादी बनावच, वसो कमायेन लाग जा, कमायेन। लाग जा। कोडी कोडीती धन कमायो रे। पिसा पिसाती होटो जमायो रे। सोबत मरया येनी आदेलियो। कोडी कोडीती धन कमायो रे। पिसा पिसाती होटो जमायो रे। सोबत मरया येनी आदेलियो। देखो महाराज, मनक्या संसारे माई पड जाच। संसार एक आस वस्तू छ। आपण एखादी गामेर माई जातानी पिक्चर दिटे, एक सिनेमा टाकीर माई जातानी एक स्टोरी लाग जाच मोठ। आणि ऊ स्टोरी देखतू देखतू आपणेन 3 तासेर स्टोरी रच ऊ पिक्चर कजो। पण ऊ पिक्चरेर जो रूप आपण देखते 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 जे टाइमेन आपण पिक्चरेर रूप देखाचा, वो टाइमेन ऊ 3 तास कना निकळ डगर जाच को नादेर माई। आणि जना काई वो पडद्यार ऊपर ऊ जो काई लाईट मारच आणि वो लाईटेर माई चित्र दिसावच, वो फटकेशी बंद हे जा जना आपणेन कळच की बा आपण अब 3 तास संपगे। वसो संसार एक आसो छ संसार, कारण के मेलेच, छेनी भरोसो कते लागू। छेनी भरोसो कते लागू बजियो। हो। वसो मनक्यान जको ये संसारे माई जको कमायेर आस लाग जाच, कमायेर आस। लाग जाच। संसारेरी भारी लागी आस रे। ई तो दी चार घडीरो तमाशा रे। जसो छूट पडदेरो पिचरियो। देखो महाराज, मनक्या ये संसार माई पड जाच। ये संसार माई पडगो तो गुरफाट जाच। अरे जीवन ही छोड देताणी काई, ये संसार माई गुरफाटताणी मनक्या लबाड बोले लग जाच। लबाड बोले लग जाच, कमाये लग जाच। वो पिसार आशाती, वो धने संपत्तीर आशाती मनक्या लबाड बोलच। वोन मालम छ सोबत काई ले जावळ छेई। पण मनक्या सेठ बन जाच, सेठ। पिसावान मनक्या बन जाच। पिसावान बणगो तो पिसा कमाये सारू मनक्या व्याजेती पिसा देन लग जाच। दीडी डुपटीती पिसा दच। अन वो पिसा कमायेन लग जाच, पिसा कमायेन लग जाच। अन वोरे माई वो पिसार आशाती जको खोटो बोलच, खोटो। कारण के बोलेच, खोटेती रे मुंडो चुकाओ। खोटेती रे मुंडो चुकाओ। जना काई तम संसारेम पड जावछो, जना काई तम संसार करोछो, जना तम काई करो? खोटेती रे मुंडो चुकाओ। खोटेती रे मुंडो चुकाओ। खोटेती रे मुंडो चुकाओ, सत्येन गळो झलाओ। खरंच तम सत्येन गळो झलाओ। आणि त्या संसार माई तो खोटो बोलच मनक्या, पण खोटो असो बोलो की आंगेर मनक्यान दुःख न हेई चाय। खोटो असो वागो की केरी तळतळाट लेन खोटो कमार देखो मग। कमाओ तम। खोटो तो बोलणार, पण खोटो कसो बोलो? म्हणजे केरी दुःख होस मत बोल। कारण के मेलेच, खोटेती रे मुंडो चुकाओ। खोटेती रे मुंडो चुकाओ। कोई गधा सेठ साहूकार, वोन सलाम कर हजार। मातर पिसान बढाओ। खोटेती रे मुंडो चुकाओ। कोई गधा सेठ साहूकार, वोन सलाम कर हजार। मातर पिसान बढाओ। खोटेती रे मुंडो चुकाओ। देखो महाराज, गरीब मनक्या रेद, कतराई सत्य रेद, ईमानदार रेद, आणि वोर वरती सुद्धा आच रेद। पण वोन लोक नमस्कार करेनी। एखादी गधा सेठ सावकार छ, आमगड छ, बोलेन सुद्धा सुधो छेई। अरे भयानक उर्मट मनक्या छ, गर्विष्ठ मनक्या छ, पण ओरकन पिसा छ। वो पिसा सारू जको लोक वोन नमस्कार करच, नमस्कार करच। तो आपण जे टाइमेन आपण जीवनेर ई सारी आयुष्य बितारेचा, येर माई सुद्धा ई विचार काई करेन चाय, आपण कसे नजरेती देखेन चाय, आपण कसे लोक पारखेन चाय, पिसावाळेन पारखे, एकदम सत्येन पारखे, पारखते पारखते ये आपण आयुष्य बितायेन चाय, बितायेन खोटेती रे मुंडो चुकाओ। खोटेती रे मुंडो चुकाओ। मोटे कन रे पिसारो जोर। गरीब तो साकसे डुबर। मातर पिसान बढाओ। खोटेती रे मुंडो। मोटे कन रे पिसारो जोर। गरीब तो साकसे डुबर। मातर पिसान बढाओ। खोटेती रे मुंडो चुकाओ। देखो महाराज, मोटे कन रे पिसारो जोर, गरीब तो साकसे डुबर। खर वात छ। आज लोक जर पिसा बुडा नाके, वो पिसा मुंडाग। गरीबेर हालत वेजारी हालत। देश गुलाम व्हेगो रे, फार सुखी व्हेगे भांडवलदार, भांडवलदार सुखी व्हेगे छ। अन गोर गरीबेरो र्यास वेरो र्यास। कारण केर छ, कोटेती रे मुंडो चुकावो। कोटेती रे मुंडो। दिडी दुपटीती लेरे रे व्याज। वन छेनी बडा पुना राज। ई तो भजन माई रे केरो। कोटेती रे मुंडो चुकावो। दिडी दुपटीती लेरे रे व्याज। वन छेनी बडा पुना राज। रे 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 रे। कोटेती रे मुंडो चुकावो। दिडी दुपटीती लेरे रे व्याज। हा। खरोज भडावन पुना छेई राज। देखो व्याज लो, हा। सवाईती पिसा लो। हा। 5 रुपया, 7.5 रुपया, 10 रुपया, 12 रुपया, ये काई व्याज हेगो काई? ई एक येर माईती जको सारी गरीबेरो र्यास हो र्यास। तसो असो संसार जे संसारे माई मनक्या गुरफाट गो। आणि संसार माई पडन पिसा कमालो, पिसा पडन व्याजे दे लागो, काही करे लागो। सेठ बणगो सेठ। बणगो। कारण केर छ, कोटेती रे मुंडो चुकावो। कोटेती रे मुंडो चुकावो। वसंतरावर बापे न बोलो छ, राज वसंतरावर बापे न बोलो छ। वसंतरावर बापे न बोलो छ, हो, देखो महाराज, आपणे गोरमाटी समाजेर माई नेता वसंतरावजी नाईक। देखो, आपणे गोरमाटीन आंगाडी नाईक कोनी केते ते, आपणे लमानी, बंजारी, वंजारी असे काही कलो। पण जे टाइमेन वसंतरावजी नाईक आपणे गोरमाटी समाजेर माई शिक्षण लिदो आणि शिक्षण लेताणी नु ये देशेर धुरा समाळो मुख्यमंत्री, जना आपणेन कोर कोर जको नाईक कच नाईक। तमने कतराई जर तम खराब हेणु, तम कसोई कपडा पेरन गामेर माई जर तमार लिदरी लिदरी जर हेणु तो कोर कोर तमने जको आंगाडी नाईक केरेच, नाईक। केरेच। पण आपणेन ओरो भान छे की भाई आपणेन नाईक का केरोच, आपणेन कसारू केरोच नाईक। ओरो भान आपणेन छे, आपणेन भान छ म नायक, म गोरमाटी छु। अरे कोनी? तोन नायक कसारू केरो छु की आपणो वसंतरावजी नाईक आपणे गोरमाटी समाजेरो 11 वर्ष राज्य किदो। केन कोर कोर कच वो समाजेरो मनक्या छ, वो समाजेरो मनक्या छ केन आपणेन नाईक। तो वसंतराव नायकेर आपणे ऊपर, आपणे गोरमाटी ऊपर खूब खूब उपकार छ। जे टाइमेन आपणे गोरमाटी रानो रान र, गोरमाटीन सोसायटी दिनो, गोरमाटीन गामेर कन्ने लान बसारो प्रयत्न किदो। कारण आपणेन वसंतरावजी नायकेरो भजनेर माईन आपणेन ओरो वर्णन, ओरो गुण वर्णन करेर छ, कारण केर छ। वसंतराव रे बापे बोलो रे, राजकारण करे आगो तेरा। वसंतराव रे बापे बोलो रे, राजकारण करे आगो तेरा। वसंतराव आवगो रे घर, सलाह लिदो रे याडी। वसंतरावजी नाईक। हा। जे टाइमेन शिक्षण लिदो, शिक्षण लेताणी वोन वकीलीर नोकरी करऊ। वकीलीर नोकरी कर जना करतो करतो ओर विचार माई बदल वेगो। बदल वेगो जना फुलसिंग नाईकेन बापेन आन बोलच। काई कच? अन बापेर राय लच, बापेन विचारपूस करच। विचारपूस करच। आणि बापेन कच, वसंतराव रे बापेन बोलो। वसंतराव रे बापेन बोलो। फुलसिंग नाईकेन कच, वसंतरावजी नाईक, म आज राजीनामा दी आयो। आणि मन आबे राजकारणेर माई पडेर छ। हानू केते बरोबर महाराज, फुलसिंग नाईक रे रीसे म आयो। बाळ तोन रे वकील बणायो। आसे सल्ला तोन कुण देरो? वसंतराव रे बापे। फुलसिंग नाईक रे रीसे म आयो। बाळ तोन रे वकील बणायो। आसे सल्ला तोन कुण देरो? फुलसिंग नाईकेन कच, वसंतरावजी नाईक, पिताजी, म ये राजकारणेर माई पडेवाळो छु। म आज राजीनामा दी आयो। हानू केते बरोबर महाराज, फुलसिंग नाईकेन रीस आवगी। अन रीस आताणी वसंतरावजी नाईकेन कच, तोन आसे राय, आसे मसला तोन कुण देरो, कुण देरो? जना वसंतरावजी नाईक कच, म राजकारणेम येरे सारू पडरो छु पिताजी। मार गोर माटीरानो माळ। ओरे सारू लागे हाळ हाळ। आसो नायक बापेन बोलो। गोर माटी विंडरानो माळ। पक्षी नाही रे करत तळमळ। गामेती रे घणमा। फुलसिंग नाईकेरो दोयरो चालरो। जना वसंतरावजी नाईक फुलसिंग नाईकेन कच, पिताश्री, आपण गोरमाटी एक गामेर भार मंडेच, गामेती खूप गोरमाटी घणम छ आपण। आपण गोरमाटी गामेर माई लाय सारू, ये समाजेर पर्वम लाय सारू, येरे सारू मन राजकारणेम पडेर छ, राजकारणेम। गोरमाटी गण याद ज्ञानी, केनी जागा वतन रे छेनी। गोर गण मजाती खारो। नाईक फुलसिंग नाईकेन कच, पिताजी, आपण गोरमाटी अतरा अनपढ छ, अतरा अज्ञानी गोरमाटी छ आपण, आपण गोरमाटीन कती खेतारी छे, कती जागा छे, कती वतन छे, आपण गोरमाटी ढोर लेताणीन अन व्यापारेर निमित्तेती सारी देशो देश हिंडरे, देशो देश। आता गोरमाटीरो कळवळा ओ फुलसिंग नाईकेन वसंतरावजी नाईक केरो जना फुलसिंग नाईक कच, तोन गोरूती रे काई करेरो, तारो काम रे तोन देखेरो, भारी फायदेरी जागा छोडो रे। वसंतराव रे बापेन बोलो रे। वसंतराव रे बापेन बोलो। तोन गोरूती काई करेरो, तारो काम भळा तोन देखेरो, भारी फायदेरी जागा छोडो रे। देखो महाराज, वो टाइमेन फुलसिंग नाईक कच वसंतरावजी नाईकेन, अरे तोन गोरमाटीती काई करेर छ? तोन गोरमाटीती काई बंद पडो छ? तारो काम तू देख, तोन कतरा शाळाम कष्टे माईती शिकान, तोन वकीलीर नोकरी लगाडो, आणि वसी नोकरी तू लात मारताणी छोड दिनो, आणि गोरमाटीरो कैवार लेरो, कैवार। लेरो। जना एक कैवार लेतू लेतू फुलसिंग नाईक पछ। हा। फुलसिंग नाईक रे किदो विचार। ई देव अवतार। नाईक गोरमाटीन बोलो। फुलसिंग नाईक रे किदो विचार। खरो बणी आई देव अवतार। नायक गोरून केरो। हो। फुलसिंग नाईक विचार किदो, विचार किदो। अन वसंतराव नाईकेर जर विचार जर दिटे तो विचार ओर गोरमाटी सारू, आपणे समाजे सारू, ओरे हृदयेर माई सारी तळमळ दिसायला। पण खरंच काई फुलसिंग नाईक, फुलसिंग नाईक आठवण आयला पछ। फुलसिंग नाईक के लागो, बापू केरो हुनेकी याडीना, आपण गेते पहरा वारीना, जेतालालेरो पदो माळो रे। बापू केरो हुनेकी याडीना, आपण गेते पवरा वारीना, जेतालालेरो पदो माळो रे। देखो महाराज, फुलसिंग नाईक आणि वो हुनकी मातोश्री वसंतरावजी नायकेर, वोन कच। देख, ई विषयेर अवतार ही असो अवतार छ रो। देख, एक गोरमाटी सातू अतरा कळवळा छ। वोन लक्षेर माई आवगो, जे टाइमेन पोहरादेवीर वारी करत जेतालाल महाराजेन भेटेन गेते वो। जेतालाल महाराजेन भेटेन गेते ना, जेतालाल एक नारळ आणि वोन प्रसाद दिनो तो। आणि वो पदेरो वसंतरावजी नाईक आपणे समाजेर माई जन्मो आणि एक राजकारणी हेताणी आणि आपणे समाजेन सुधारेर देखरो, सुधारेरो। देखो महाराज, वसंतरावजी नाईकेर गोरमाटीर ऊपर अतरा नाम तो कमागोच, आपणे नाईक करताई नाम मळागो, पण आपणे गोरमाटीन छेई वत लोकून सोसायटी दिनो। आज गोरमाटीन सोसायटी घर छ कहीक तांडेर माई, कहीक लोकून आश्रमशाळा दिनो वसंतरावजी नाईक। हमार तांडेम सुद्धा, आपणे तांडेम सुद्धा, आपणे सोसायटी वसंतरावजी नाईकेर छ, कारण हमनेन वतरी जागा मळगी आणि हमार एकूण 40 घर सोसायटी वसंतरावजी नाईकेर 1972 माई बांधकाम, यो बांधकाम। कारण केर छ। वसंतराव रे बापेन बोलो। वसंतराव रे बापेन बोलो। हो, कारण एने केमेले छ, नेता तो कसे रेणू? असे नेता तो रेणू लागेच रे, गोरे सारू। असे नेता तो रेणू लागेच रे, गोरे सारू। असे नेता तो रेणू लागेच रे, गोरे सारू। नेता वेतो रे पंडित नेहरू, जगेम भारतेरो पकेरू। वोरो नाम अमर। नेता वेतो रे पंडित नेहरू, जगेम भारतेरो पकेरू। जगे माई रे प्रश्न मांडे। नेता वेगो वसंतराव नायक, हीरा जलम गोरमाई वेक। वोरो नाम तोरे गाणू लागत, गोरे सारू। यासे नेता तोरे लागत। नेता वेगो वसंतराव नायक, गोरू माई रे विराज एक। वोरो नाम तोरे गाणू लागत, गोरे सारू। यासे नेता तोरे लागत। हो। देखो महाराज, मनक्या जन्मेन आवगो, जन्मेन आते बरोबर काही नेता ही हेगे। चालरेच काही नेता, खूप नेता छ। पण आपणे समाजेर माई वसंतरावजी नाईक हेगो, सुधाकररावजी नाईक हेगो, असे नेता जन्मेन छ। समाजेर उद्धार करेवाळ, समाजेन आंग लेजायवाळ असे नेता रेई छ। कारण वो नेता सारू जग तो झुरज झुरज, पण आपण छोटे मोठे नेता, ओर माई तांडो, ओर माई समाज, ओर माई आपण, ये लोक झुरच, लोक। कारण कच, असे नेता तो रेणू लागत, तोरे सारू। असे नेता तो रेणू लागत, तोरे सारू। असे नेता तो रेणू लागच रे, ओर सारू जग झुरच। येनच के मेलेच, मरगे जको लोक जीवते छ, अन जीवते छ जको लोक मरगे छ। देखो, ये मरगे जको लोक छे, नेता लोक मरगे जको छ, पण आज लोक ओनुसार झुररे छ। अन जो आपण जीवते छ, आबई नेता खूप छ, पण येनूर नाम सुद्धा कोई लेनी, सारी बदनामीरो मूळ छ। कारण के मेलेच, असे नेता तो रेणू लागत, ओरे सारू। असे नेता तो रेणू लागत, ओरे सारू। तो जन्मेन आय, जन्मेन आय, पण जसे नेता हेन डगरगेन जसो काई जग झुर्रोच लार। आज विलासरावजी देशमुख डगरगो, आज गोपीनाथरावजी मुंडे डगरगो, पण वो डगरगे, पण वतरी खाड अब भराळ कोनी हो। आपणे महाराष्ट्रेर वतरी, आपणे मराठवाडार खाड भराळ कोनी। असे नेता रो, पक्ष वेगळे वेगळे र, पण वोनूर ध्यास फक्त आपणे देशेरो विकास। तो वोन कच नेता। कारण कच, असे नेता तो रेणू लागत, ओरे सारू। असे नेता तो रेणू लागत, ओरे सारू। हो। देखो महाराज, आपणे समाजेर माई वसंतरावजी नाईक नेता वेन चलेगो, सुधाकररावजी नाईक वेन चलेगो। अबई आपण नेता छ, काई आछे काम कररे नेता। आपणो समाज तो झुर्रो जको झुर्रो, पण कोर, गोर, गोरमाटी सब काई समाज 18 पकड जात आपणे वसंतरावजी नाईके सारू झुर्रे, वसंतरावजी नाईके सारू। असे नेता तो रेणू लागत, ओरे सारू। असे नेता तो रेणू लागत, ओरे सारू। तो मन असो केर छ, वसोच, जसो ई जग झुर्रोच ओनु सारू, वसो तम झुराय सरको काई तोई करो। जन्मेन आमेले आपण, आपण जन्मेन आमेले, आपणे नंतर नंतर आपण नेताई कोनी हाळ, आपण मनक्याई कोनी हाळ, आपण ये जाग सुद्धा कोनी हाळ। आपण काई कार्य कररे छा, उ सब काई आपण टिपन छ आणि आपल्याला वसे वसे वेगळे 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 जन्म मळ्याळ छ। पण ओनून जन्म बी आचे मळगे आणि सारी जग झुरागे, जग झुरागे। सुण ग्यो नी रे मारो केणो। देखो महाराज, नेता वेन चलेगे, नेता वेन चलेगे, आपण झुरगे लार। जसो आपण झुरगे, जो आपण बी काहीतरी करन जायरो, अन लारेन लोकून झुरा जा। पुन्हा पुन्हा आणो छे बी ना आपणेन। पुन्हा आळ कोनी पुसदेन। कॅसेट काढे सुद्धा कोनी आ। काय भरोस क्या? बळगे आपण कॅसेट आहे। कारण के मेले छे ना। सुण ग्यो नी रे मारो केणो। सुण ग्यो। कसे सारू मेलो? एक नेता बणे सारू मेलो, एक घरे मायरो कार्यकर्ता बणे सारू मेलो, एक मारो गुणवर्णन, मारो नाम लिये करन मेलो, तीर्थ यात्रा करिये करन मेलो, ये मुंडेती आचो बोलिये करन मेलो, ये हातेती मार पूजा करिये करन देव मेलो। नाना प्रकारेती विचार करन आपणेन परमेश्वर जन्म दिनोच। कारण केर छ, आपणेन होटो एक बार जन्मेन आगे आपणेन होटो जन्म कोनी मळ्याळो। वजी म नेता हे जायूं, वजी म तांडेरो कार्यकर्ता हे जायूं, मजी मुकादम हे जायूं, कोनी मेलो देव आपणेन। आपणेन एकच बार चान्स दिनोच। काई? सुण ज्ञानी रे मारो केरो। तेरे कारण आए नर देही, ओरी आठवण ध्याने माई छे। ध्यानी ले लो रे मारो केरो, पुना रे। हो। देखो महाराज, एखादी सागरे माईती आपण परले कोसान जारी है, नंदी माईती जारी है, तरन जारी है, पाणी माईती। तो आपण एखादी होडीर सहकार्य कराचा, एखादी नावेर माई बेसाचा किंवा एखादी झाजेर माई बेसन परले कोसान जावाचा। पण ये संसार रूपी सागरेर माई पडमेलेचा, आपण संसार करेचा। पण ये भवरूपी सागरे माईती तरन जाय सारू ये नामेर नौका कोण, नामेर नौका करन के मेलेचा, सुण ज्ञानी रे मारो केरो, सुण ज्ञानी रे। सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। आदिमाया शिवशक्ती।